बुझात ना तो के अरे बाजा बंद हो गई ओकरे बाद कुदत हवा बाजा तो बंद कर लिया राजा ई बतावा बिना बजौले इतना कुदत हवा बजावल जाए कितना कुदबा भैया ए मगे तो बजावले रहता जा तू देख तो हम चढ़ गए रहती आ चढ़ के मारे हिलावले रह बाबू समझ में ना आवत है अरे समझ में आइल हो देखा कितना लोग हैं हमन बजावे वाला ई बतावा जब ई बजावे शुरू करिया लो तो के हिलावे के मौका मिली हैं ऐसा मूर्ख बैठल है सब जानी मिल के बजाइया लो ना तो कपड़ा टन टन करिया गब जो तो पेटवा फूल के पानी हो जाए अरे ना भैया मना करो ना लोग के अगर वो लोग मिल के बजाइए जा तब हम मर जाई अगर उन लोग हम अकेले बजाई तब मर जाई ए पर भैया ई कुला कह दे ना खाली नाचे गावे के बरा ए सुना ए का बड़ा आज खुश लगत हो तू आ कोनो तने की तुरंत के नियर तबानी पुरन के नहीं हो तब क्यों ना खुश ए तू देखब जब बोले लो तो दुकिया में ना हमार दुकिया में हमर जिंदा करेला ए गनी दुकिया में होखे लगेला हमर ऊपर से नीचे हो ए लौ पिया ना रे ए मो चुखरावा ए तो गालावा ए तीर जतिया लौ पिया ना ए हमर राजा बाप रे बाप इतना बड़कपन क के तनकी बर कहत अरु की ए हमर राजा हो ए हमर सोना हो बलनुआ हो ई कुल ई राजा वजा हमारी और सांड भइसन के कहल जाला अरे मौका मौका वाले हम सही बा करिया वाले रे चरका हो पर मावा हां तो तू बहुत तो के मौवती आऊं हां तो अब नहीं हमर घर में आई बिया ये तो मौवा के लक्षण हो हां अब पहे चले बिया था कि ई मर्द भर रात पूरा हिलाई ए जानकी के दामाद जानकी बाबूजी का दामाद अच्छा आई का कहल चाहत तनी कहबू सुनी है नहीं आई हमके मरद उहे निक लगे ना जे हमको तनो गरियाई के तनो मार घले उलट पलट के खाच घले आ कबो कुछ कहे ना उ दोगला हमके वे मरद निक लगे ना और ना कि का बाने जी उ लौके ना कई का हो रे हमके रे करे त हमारे एक सुतई खूने में जड़ जाई आ तू कहत मने बढ़ जाई ना हम तो कितना प्यार न करना हो अरे दादा केतना ये माता जी नवरात्र है आज पहला दिन हो दूरे दूरे रह हमारी खटिया पे सुतिया माता जी अरे 9 दिन में पूरा यही ने 9 दिन यही गाने काटो के बाहर में रह के हम चौकट हमार नाम यहाँ मत भीतर यहाँ मत हमारी चौकट नाम के 9 दिन दाढ़ी मुछ बढ़ा के रह हमारा आवाज छिलवा के हमार की लगे
हाँ तो चारों जाता कि हमारा के दम हेंगने नोचता ना था देखा तो कि केहू नोची नहीं आज तो कि केहू नोची ना हमारी रहते के तो के छू दई हो ये कम पावता अच्छा हाँ तो हमने का दोनों जना मिला के खूब चपले रहल जाई तब तू हमार हम तोहार है हाँ तो इतना तो नीक लगत है जितना निम्मर लगत है उतना सुघर लगत है ना कि मन कर तो के ही के हुरा के खूबे लाते मुके खा छी के खूबे पटा छी के खूबे खाने के खूबे चपाती के खूबे चपाती के खूबे हेती मुकी गोली बना के एकदम हेती मुकी हो एकदम झिन्नी मुकी मन कर तो अपने भाटियन तो के झोक के मुआ दी बाप रे बाप ई भट्टी गरम ऐ का हो ए भैया है तो वो मेहरारू की फंदा में आवा ना जला मेहरारू जाती ऐसा ही कि मर्दे के चढ़ा दी हम बासे की पलाई पर आ चढ़ा के एगो कोई न के हिला दी हम मर्द भक्त न गिर जाई ये सरकार को मेहरारू की फंदा में ना आवल जला है तो हम तोहरा का हो ये तना तोहरा के हम नीक लागत नहीं हाँ कि मन करता कि निहुरा के खपस के हाँ लाते मुके खान के आ दुका दुका क के आ खूब हेती चुकी क के खूब हेती चुकी क के खूब झिनी चुकी क के आ मन करता कि अपनी भठिया में देखती हो बाप रे बाप एकदम राखी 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 पाती पर बना दे बुका हो एकदम ए बाकी सुनी ला का हो हम ऊ लकड़ी हैं हम ऊ लकड़ी हैं कि कल से जाके तोरी चुलिया में पटा जाई कल से जाके तोरी चुलिया में पटा जाई अब पटाई पटाई जान तो का करो का करबा ओही में धीरे धीरे हम सुनगे लागे अच्छा आ सुनगा तो जाना तो का करो का करबा एक कदम धुआं देवे लागो हाँ एक कदम तार तीनों हिलो एकदम धुआं धुआं दिख रहा हां हो आ सब को यानी आंख मिस के भाग जाई बस एक के बेर गरमा के आ मौसम बना के भक्कत ना बरब आई जोन तार दाल भात का बदलिए भी गरम होके पक